पुरानकी नारदी हो जौना के हमने के बाप बेटा भाई भतीजा संग बैठ के गाई जा पूरा परिवार भर एक संग बैठ जात रहे में केहू ढोलक बजावे केहू झाल बजावे इ नारे जे चाचा के देख के बबुआ ला जाते रहे बबुआ के देख के बाबूजी ला जाते रहे उ नारदी विधा के गौनई रहे आज करे में थोड़ा बहुत गंदगी ढुकल बा तो गंदगी ढुकल बा समय अनुसार जैसन समय आइल बा वैसन बने के पड़ेला समय अनुसार चलबो रहबो ना ते भाई पाछा छूट जीवो आई स्टेशन से गाड़ी छूट जाले 9:40 पर आ तू पहुंचल 10 बजे लोग कह जे का हो गईला है ना तो गाड़िए छूट गई है गाड़ी काहे के छूट गई तू कहत रहे गाड़ी छूट गई हमने के एक सरहा भोजपुरी में नाम का उल्टा काम होला कैसे कैसे बरुआ से बिनल जले जना के छठिया के घाटवा पना जला ओकरा के दौरा कहल जाला हां दौरी बाकी दौरी ना उधई रहे ओकर नाम धरल बा दौरी ओकरा के टेकवे के पड़ी मार देव तो पेट फाड़ दी ओकर नाम है भाला ओकर काम बुरे हो कबो भलाई नहीं कर सकता साइकिलिया पर ना चलता ना का नाम हो चैन माने हथिर रहे बेकू रहल हमेशा बेचैन फेरी ओकर पछवा होला एगो फेरी वो फेरी ना हो पैडी पर चढ़ के दमचब तब हिले लगे ओकर नाम बा फेरी माने सही तरह घूमत रहे चलनी भोजपुरी में रौरा लइका जाता ससी बावला है रुआ राउर लइका घर से बहरी जाता कहाँ हो तो कहता लइका वजह आवत नहीं और आवत नहीं खेऊ जाता जानी पहलवान जी हां जी का कनी हां जाता बाकी कहाई जे कहां वा तो आवत नहीं और आवत नहीं खे जाता समियाना गिरल बा जबकि समियाना गिरल नहीं खे ए बार का समियाना खड़ा भइल बा अब भोरवा में जब गिर जाई तो हो जे तब हो तो समियाना उठ गई ए बेर खड़ा भइल बा तो हो जे गिरल बा अब भोरवा में जाने जे जब गिर जाई न तो हो जे समियाना उठ गई ये हमने के अपना भाषा में खूबी हो एकरा के खूबी कहल जाए अच्छा अब चली कार्यक्रम में शशि बाबा घोड़ा रोका हाय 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 आज हम पहले क्या थे आज हम क्या हो बैठे जिंदगी के तलाश में हम जिंदगी से और ढीला जिंदगी से हाथ धो बैठे अपना जीवन के तलाश करे में हमने के अपना जीवन से हाथ धोता नहीं बुझाते नहीं बुझाता कुल बुझाता बुझाता बबुआ विज्ञान जितने बढ़ी उतने तहर जीवन के नाश हुई अब विज्ञान हमने के जितने बढ़ौले चल जाता नहीं अपन जीवन के खतरा मोल ले चल जाता जाना पाकिस्तान के झंडा पर चंद्रमा के फोटो लागल बा वो चंद्रमा पर तो हर देश भारत पहुंच गई यह विज्ञान के तकनीकी है हाय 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 भजन करे अधो में आध घड़ी तुलसी बाबा कहले लिखले बनी कि एक घड़ी आधो में पुनियाद तुलसी संगत साधु के हरे कोटि अपराध भजन करो अधो में अधो में रहा भाई नाल के आवाज सही करो भजन करो अधम में आधा घड़ी रे भजन करो
भजन करो अधो में आधो भजन करो अधो में आधो भरी गणिका गीत आजामिल सवरी नीच जाति सवरी सवरी रे नीच जाति सुनी लो लीला पत्थर के यहिला एजे रौनी गांव का सुनी लो लीला आरे सुनो पत्थर के यहिला बन गईली सुंदरी रे भजन करो तो 1.5 घंटा खाती भजन करो अधो में आध भरी भजन करो अधो में आध भरी सारी खिंचत रहे तनिको न तन उभरी उभरी रे तनिको न तन द्रौपदी के तेर सुन अरे धावल यइनी अरे दुष्टा दुसात चिरो खिंचत रहे तनिको न तन उभरी रे भजन करो अधो में आधो भरी भजन करो अधो में आधो भरी भजन करो अधो में आधो भरी कहे तोड़ा कले भैया कदल तोड़ा गुगलो माधले भगना गज के ग्राह तबाह करत रहे पानी के भीतरी भीतरी रे पानी के गज के पुकार सुन प्रभु जी धावल या गोइनी अरे गज के पुकार सुने धावल आ गोइनी नंगे पाम मोहि घरी रे भजन करो अधो में आधो